हिंदई सिंध में रहंदड़ समूरनि दोस्तनि खे लर्न विद GeoFX चैनल ते वेलकम। इन उम्मीद सां त तव्हां सभु दोस्त ख़ैरियत सां हूंदा। जी त दोस्तो, अॼु 25 तारीख़ ते जेको सिंधी लेक्चर जो पेपर आयो आहे, ऐं कोशिशि कंदसि उन पेपर खे हल करण जी। मुमकिन आहे त हिन में कुझु सुवाल जेके आहिनि उहे ग़लति हुजनि, ऐं छो त आंसर की अञा ताईं न पहुती आहे, सो उनजे करे मुमकिन आहे त कुझु पेचीदा सुवाल आहिनि जेके तज़ाद वारा बि आहिनि, उन्हनि खे बि ॾिसंदा हलंदासीं। पर मुंहिंजो जेतिरो इल्मु आहे ऐं उहो जेको आहे तव्हांजे आॾो जेको आहे पेश कंदसि, त जीअं तव्हां इन मां जेको आहे रहनुमाई हासिलु करे सघो, ऐं ईंदड़ जेके सब्जेक्ट स्पेशलिस्ट जा पेपर आहिनि या SS जा जेके पेपर आहिनि, उन्हनि खे बि उन्हनि जे लाइ बि तव्हांखे इहो अंदाज़ो थी वञे त पेपर कहिड़ी नौयत जो हूंदो आहे। सो अॼु जो जेको सिंधी लेक्चर जो पेपर आहे उहो तक़रीबन मुबनी आहे 40 सुवालनि ते सिंधी जा, जेके असीं पढ़ंदासीं ऐं उन ते जेको आहे ॾिसंदासीं त इहो सुवालु कहिड़ी नौयत जो आहे ऐं कीअं आयो आहे, ऐं इन जो सही जेको जवाबु आहे उहो कहिड़ो आहे। हाणे हलूं था सुवाल नंबर पहिरीं तरफ़। त पहिरियों सुवालु जेको पंहिंजो अचे थो त मखदूम बिलावल जो तालुक़ तसौफ़ जे कहिड़े सिलसिले सां हो। मखदूम बिलावल जेको मशहूरु सूफ़ी बुज़ुर्ग थी रहियो आहे, उनजो जेको तालुक़ आहे उहो तसौफ़ में जेके सिलसिला आहिनि उन्हनि मां कहिड़े सिलसिले सां आहे, सरवर्दी, चिश्ती, क़ादरी या कलंदरी। त इन जो जेको मुंहिंजे हिसाब सां सही जवाबु थींदो उहो थींदो मखदूम बिलावल जो तालुक़ तसौफ़ जे सरवर्दी सिलसिले सां आहे। सवाल नंबर ॿियो आहे, दुल्हा दरिया ख़ान सिंध जे कहिड़े समय हुकुमरान जो वज़ीर हो। हाणे हिन सवाल में थोरो मुंझारो आहे, ॾिसंदासीं त कहिड़ो आहे। पहिरियों जेको ऑप्शन आयो आहे उहो आहे ॼाम तमाची, ॿियो आहे ॼाम जूमू, टियों आहे ॼाम निज़ामुद्दीन ऐं चोथों आहे ॼाम निंदो। हाणे हिन में ॼाम निज़ामुद्दीन सही थींदो, ठीकु आहे, पर ॼाम निंदो बि सही थी सघे थो, छो त ॼाम निज़ामुद्दीन खे बि जेको आहे उहो ॼाम निंदो करे सॾींदा हुआ। त मुंहिंजे हवाले सां ॿई ऑप्शन सही था थियनि, पर जेकॾहिं ॼाम निज़ामुद्दीन पाण खे वधीक करियूं त इहो बहितर थींदो। हालांकि थींदा त ॿई, ॼाम निंदो बि ॼाम निज़ामुद्दीन खे ई चवंदा आहिनि, हिकिड़े जेको बादशाह जा ॿ नाला हुआ। हाणे अचूं था सवाल नंबर 3 तरफ़। इस्माइली मुबलगन जे कलाम खे देशकोट चए थो। इहो पाण मुख़्तलिफ़ लेक्चरनि में पढ़ी चुका आहियूं, त नज़म, मसनूई गीत या गिनान। त इन जो सही जवाबु थींदो इस्माइली मुबलगन जे कलाम खे गिनान सॾिजे थो। ठीकु। सवाल नंबर 4 आहे, मीर अब्दुल हुसैन सांगी देश जो शाइर हो। हाणे मीर अब्दुल हुसैन सांगी जो जेको सबक़ु आहे उनमें बि पाण इहो पढ़ियो होसीं त हू कहिड़ी सिन्फ़ ते कमाल रखंदो हो, काफ़ी, गज़ल, नज़म या गीत। त इन जो सही जवाबु थींदो गज़ल। मीर अब्दुल हुसैन सांगी साहब जेको आहे उहो गज़ल जो बहितरीन शाइर हो। सवाल नंबर 5 आहे, खीरसर जबल खे काछे जा माण्हू छा सॾींदा आहिनि, कारो, अछो, नंढो या नीरो। त मुंहिंजे हिसाब सां इन जो सही जवाबु थींदो अछो। वधीक हाणे आंसर की अचे या जेका मुंहिंजी रिसर्च आहे शायदि उनमें का कोताही हुजे, पर इन में मूंखे लॻे थो त अछो सही थींदो। पर जेकॾहिं कंहिं दोस्त खे कंफर्म अञा हुजे या को हवालो मुस्तनद हुजे त उहो कमेंट में जेको आहे वंड करे सघे थो। इंसान ग़लतियुनि जो घर आहे, ग़लती इंसान खां थींदी रहंदी आहे, थी सघे थो मुंहिंजे इल्म में जेको आहे उहो इज़ाफ़ो थी वेंदो। थैंक यू। हाणे अॻिते हलंदासीं सवाल नंबर 6 ते। त किंजर जी लफ़्ज़ी माना देश आहे, मतिलबु किंजर जेको लफ़्ज़ आहे उनजी माना कहिड़ी थी थिए, घणाई, थोराई, हलकड़ाई या चङाई। त इन जो सही जवाबु थींदो घणाई। किंजर लफ़्ज़ जी जेका लुग़वी माना थिए थी, लफ़्ज़ी माना थिए थी, उहा थिए थी घणाई। सवाल नंबर 7 आहे, हेठियनि आलमनि मां कंहिं लोक अदब जे सभिनी सिन्फ़नि ते तहक़ीक़ी कमु कयो आहे। डॉक्टर ग़ुलाम अली आलाना, डॉक्टर नबी बख्श बलोच, डॉक्टर अब्दुल करीम संदेलो या डॉक्टर शमसुद्दीन उरसानी साहब। त इन जो सही जवाबु थींदो त लोक अदब ते जेको सभ खां वधीक तहक़ीक़ी कमु जेको सभिनीनि सिन्फ़नि ते कयो आहे उहो डॉक्टर नबी बख्श बलोच कयो आहे। अच्छा, ॿिए नंबर ते जेको आहे उहो डॉक्टर अब्दुल करीम संदेलो आहे। सवाल नंबर 8 आहे, सिंधी गज़ल जी ओसर कंहिंजी तहक़ीक़ आहे। इहो हिकिड़ो PhD थीसिस हुई। त सिंधी गज़ल जी ओसर जेको किताबु आहे इहो बि इंतहाई मशहूरु आहे, त इहो कंहिंजी जेका आहे उहा तहक़ीक़ थियल आहे। डॉक्टर नबी बख्श बलोच, डॉक्टर अयाज़ क़ादरी, डॉक्टर ग़ुलाम अली आलाना या डॉक्टर अदल सुमरो। त इन जो सही जवाबु थींदो डॉक्टर अयाज़ क़ादरी। सिंधी गज़ल जी जेका ओसर आहे उहा जेका तहक़ीक़ थियल आहे उहा डॉक्टर अयाज़ क़ादरी साहब जी थियल आहे। हाणे सवाल नंबर 9 आहे, तूं हली हा त वधीक फ़ाइदो थी हा। हिन जुमिले जो सही हो ॿुधायो।
त इहो कहिड़ी नोयत जो आहे, बयानी आहे, शर्ती आहे, अमर आहे या इन्हनि मां को बि न। हाणे हिन जो सही जवाबु थींदो त इहो शर्ती आहे। मिसाल तौर तूं हली हा, हाणे हिते शर्त पियो ज़ाहिर करे जेकॾहिं तूं हुजी हा या हली हा त वधीक फ़ाइदो थी हा, त इन जो जेको आहे शर्ती सही थींदो। सवाल नंबर 10 आहे, शाह साईं नूरी जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? सफ़ा आसान सवाल आहे, त इन जो सही जवाबु थींदो सुर काबोन में कयो आहे। नूरी जो जेको ज़िक्र कयो आहे सुर काबोन में कयो आहे। साखियात जो नज़रियो कहिड़े मग़रबी आलम ॾिनो आहे? त इन जो जेको सही जवाबु थींदो फिरदीनंद डी सोयर। सवाल नंबर 12 आहे, तहक़ीक़ जो फ़न किताब हेठनि मां कहिड़े लेखक जी तसनीफ़ आहे? डॉक्टर ग़ुलाम हुसैन पठान, डॉक्टर दुशेवा सैयद, डॉक्टर अलादात बोयो, डॉक्टर फ़हमीदा हुसैन। हाणे हिन जो जेको सही जवाबु थींदो तहक़ीक़ जो फ़न किताब जेको आहे उहो डॉक्टर ग़ुलाम हुसैन पठान साहब जो लिखियलु आहे। काज़ी कादन जो कलाम भारत मां कहिड़े अदीब ॻोल्हे लथो? इहो पाण मुख़्तलिफ़ जेके मॉडल पेपर हुआ उन्हनि में पढ़ियो हो। तव्हांखे यादि हूंदो त सूमरन जो जेको दौर हो या काज़ी कादन ते जेको पंहिंजो लेक्चर हो उनमें इहो पाण पढ़ियो होसीं। नारायण श्याम, हीरो ठक्कर, हीरोमल आडवाणी या लक्ष्मण कोमल। त इन जो सही जवाबु थींदो हीरो ठक्कर। काज़ी कादन जो जेको कलाम आहे उहो भारत मां जंहिं अदीब ॻोल्हे लथो उनजो नालो हीरो ठक्कर आहे। लोक अदब जी कहिड़ी सिन्फ़ में पाया बंद निब कम ईंदा आहिनि? हुनर, ॾिठूं, प्रोली, ॿुझारत। त इन जो सही जवाबु थींदो ॿुझारत। सवाल नंबर 15 तरफ़ अचूं था। मिर्ज़ा कलीच बेग मक़ालात अल हिकमत तर्जुमो करे पेश कयो, उनजो असल लेखक केरु? हाणे मक़ालात अल हिकमत जेको मज़मूननि जो किताब आहे उनखे त तर्जुमो कयो मिर्ज़ा साहब, पर उहो असल जेको उनजो लेखक आहे उहो केरु हो? बर्नार्ड शा, लॉर्ड बेकन्स, शेक्सपियर या वर्ड्सवर्थ। त इन जो सही जवाबु थींदो लॉर्ड बेकन्स। इसे तां जेको तर्जुमो कयो लॉर्ड बेकन्स जेको आहे उहो असली उनजो जेको लेखक हो या राइटर हो। ज़मीर ख़ालिस जा केतिरा क़िस्म आहिनि? त इहो बि पाण ज़मीर जेको ग्रामर वारो पोर्शन आहे उनमें पढ़ियो होसीं त ज़मीर ख़ालिस जा 3 क़िस्म आहिनि। जुमन चारण कहिड़ी सिन्फ़ जे करे मशहूरी हासिल कई? लोकगीत, बैत, मदा या नेत? त इहो बि सफ़ा आसान आहे, त इन जो जेको सही जवाबु थींदो मदा। जुमन चारण जेको मदा सिन्फ़ में तमामु घणो मशहूरु शाइर हो। नूर जुणेजे जो किताब मज़हब वेशी अदब जी कहिड़ी सिन्फ़ ते लिखियलु आहे? हाणे मज़हब वेशी जेको नूर जुणेजे जो जेको किताब आहे उहो कहिड़ी सिन्फ़ ते आहे? कहाणियुनि ते मुश्तमिल आहे, सफ़रनामे ते, नावल या आत्मकथा? त इन जो सही जवाबु थींदो नावल। नूर जुणेजे जो जेको किताब मज़हब वेशी जेको आहे उहो नावल ते मुबनी आहे। शाइरी जी सिन्फ़ टप्पो जो तइल्लुक़ कहिड़ी ॿोली सां आहे? फ़ारसी, अरबी, पुश्तो या सिंधी? त इन जो सही जवाबु थींदो पश्तो ॿोली सां आहे। शाह लतीफ़ कहिड़ा सुर किथे चया? इन जो अहवाल हेठनि मां कहिड़े किताब मां मिले थो? हाणे हिन में थोरो जेको आहे हीउ थोरो सवाल कुझु मुंझाईंदड़ आहे, तज़ाद वारो आहे। त हाणे हिन में जेको लुत्फ़ुल लतीफ़ या लतीफ़ी सैर आहे त लतीफ़ी सैर जेको आहे उहो सही थींदो, पर लतीफ़ी सैर में जेको आहे उहो लतीफ़ साईं किथे किथे घुमणु वियो हो त उनजो ज़िक्र थियल आहे जेको काके बेरूमल जो लिखियलु आहे किताब। त शायदि थी सघे थो त इहो जवाबु सही थिए, पर इन जी अञा ताईं जेको आहे उहो पूरी जेको पाण मुस्तनद जवाबु छूं उहो नथा चई सघूं, पर पाण हिनखे ॿियो ऑप्शन जेको आहे लतीफ़ी सैर चई सघूं था। हाणे 21 नंबर सवाल आहे, शाह जो गंज कहिड़नि फ़क़ीरनि जो सहेड़ियल आहे? हाणे हिन में बि जेको आहे उहो बि जेको आहे तज़ाद आहे। त तिमराणी फ़क़ीर जेको आहे उन्हनि सहेड़ियो या ॾेरा या जत या लंजवाणी? त कुझु जेके जत चवनि था बड़जे ढोरे जा जेके जत आहिनि असल में उन्हनि वटि मौजूदु हो, ऐं पोइ इंडिया में जेको आहे उहो हथु आयो, ऐं कुझु जेके आहे तिमराणी फ़क़ीर बि चवनि था, पर मूं हिते तिमराणी कयो आहे। पोइ हाणे ॾिसजे जेको आहे त आंसर की जे हिसाब सां या ॿियो को जेको प्रोफेसर या को जेको माहिर आहे उहो कहिड़ी तो पंहिंजी राय ॾे, या जेको आहे कंहिं वटि जेकॾहिं को प्रूफ हूंदो या सबूत हूंदो त उहो लाज़मी पेश थींदो। पर हिन में हिकिड़ो तिमराणी ऐं जत इन्हनि ॿिन्हिनि मां हिकिड़ो केरु थी सघे थो, त मूं तिमराणी जेको आहे उहो उनखे सही सम्झो आहे। हाणे अचूं था सचल सरमस जी कुल मसनूयुनि जो तइदाद केतिरो आहे? हाणे इहो बि जेको आहे उहो थोरो मुंहिंजे इल्म में न आहे, पर लॻभॻि जेके आहे उहे 10 थी सघनि थियूं जेके कुल मसनूयूं आहिनि। सो अञा बि हिन ते जेको आहे रिसर्च जी ज़रूरत आहे। सो हलूं था अॻे सवाल तरफ़। त ख़लीफ़े नबी बख्श बलोच पंहिंजे सुर केदारे में सिंधी जे कहिड़ी मशहूरु जंग जो ज़िक्र कयो आहे? सिंध में जेका हिकिड़ी मशहूरु जंग थी हुई
उनजो ज़िक्र जेको आहे डॉक्टर ख़लीफ़े नबी बख्श कयो उहो जेको जंग हुई उहा कहिड़ी जंग हुई? दुबी जी जंग, खरड़ी जी जंग, मयाणी जी जंग या इन्हनि मां का बि न? त इन जो सही जवाबु थींदो खरड़ी जी जंग। सवाल नंबर 24 आहे सिंधी फारसी जी लुग़त जोहार लुग़त कंहिंजो मुर्तब कयल आहे? हकीम फ़तेह सेवाणी, आख़ुंद अब्दुल रहीम, बेरूमल या मिर्ज़ा कलीज? त इन जो सही जवाबु थींदो आख़ुंद अब्दुल रहीम साहब। तहक़ीक़ी जर्नल भिटाई कहिड़ो इदारो शाया कंदो आहे? इहो बि इंतिहाई आसान सवाल आहे। त तहक़ीक़ी जर्नल जेको आहे उहो सिंधी शोबो शाह लतीफ़ यूनिवर्सिटी शाया कंदो आहे। हाणे जीतामणनि जी डायरी आत्मकथा कंहिंजी तसनीफ़ आहे? डॉक्टर सरला देवी, फातिमा शेख, जमीला नरगिस, बेगम ज़ीनत अब्दुल्ला? त इन जो सही जवाबु थींदो डॉक्टर सरला देवी जीतामणनि जी डायरी नाले आत्मकथा लिखी आहे। लोक अदब जे मुताबिक़ लफ़्ज़ हुनर जो मतिलबु छा आहे? वटियल रसो, कारीगरी, विंदराइण या ॻुझो? त इन जो सही जवाबु थींदो लोक अदब जे मुताबिक़ लफ़्ज़ हुनर जो जेको मतिलबु आहे उहो आहे कारीगरी। 28 नंबर सवाल आहे सिराज उल हक़ साहब जे मुताबिक़ सिंधी ॿोली में हर्फ़ इलत घणा आहिनि? त सॉरी टू से मूंखे इन जो जेको इल्मु न आहे, ऐं कोशिशि कयां पियो अञा बि ॻोल्हण जी, पर मूंखे ताईं अञा इन जो सही जवाबु न मिली सघियो आहे। सो वेट कयूं था आंसर की जो। हाणे अॻिते हलंदासीं। सवाल नंबर 29 आहे 40 अखरनि ते मुश्तमल सिंधी सूतख़्ती जंहिंखे ख्वाजकी सिंधी बि चयो वञे थो कहिड़े दौर में ठाही वई हुई? तव्हांखे यादि हूंदो सूमरा दौर इहो जेको आहे मूं तव्हांखे पढ़ायो, त इन जो सही जवाबु थींदो सूमरा दौर। त जेका ख्वाजकी लपी जेका 40 हरफ़ी थिए थी पीर सदरुद्दीन जेका ठाही हुई उहा सूमरा दौर में ठाही हुई। वणझारो सिंध जे कहिड़े ख़िते जो लोकगीत आहे? इंतिहाई आसान सवाल आहे। लाड़ में बि इहो न आहे, कोहिस्तान में बि न आहे। इन जो सही जवाबु थींदो थरपारकर। वणझारो जेको गीत आहे उहो थरपारकर जे खिते में जेको आहे ख़ासि करे ॻायो वेंदो आहे, ऐं इहो थर जो लोक गीत आहे। 21 नंबर सवाल आहे GM सईद जो किताब साहिड़ जा सिंगार अदब जी कहिड़ी सिनफ़ ते मुबनी आहे? आत्मकथा, समाए उमिरी, अदबी ख़त, तहक़ीक़? त इन जो सही जवाबु थींदो GM सईद जो किताब साहिड़ जा सिंगार जेको आहे उहो अदबी ख़त ते मुश्तमिल किताब आहे, जेके अलामा आया ई काज़ी साहब खे जेको आहे साईं GM सईद लिखिया हुआ। मुनाक़िबे लफ़्ज़ जी माना छा आहे? लक्षण या नेकी, बाॾाइण, गौर व फ़िक्र करणु, रोई दिलि हल्की करणु? त इन जो सही जवाबु थींदो मुनाक़िबे लफ़्ज़ जी माना आहे लक्षण या नेकी। सचल सरमस्त मसनूयनि में पंहिंजो कहिड़ो तख़ल्लुस इस्तेमालु कंदो आहे? हाणे इहो बि जेको आहे थोरो मुंझाईंदड़ सुवालु आहे, पंहिंजो जेको कंफर्म जवाबु चइजे उहो त मूंखे न मिली सघियो आहे, पर इहो बि आउं ऑप्शनल तौरु छॾियां थो। त आश्कार त फ़ारसी में तख़ल्लुस इस्तेमालु कंदो हो, पर थी सघे थो ख़ुदाई बि हुजे, त उनजे करे आश्कार या ख़ुदाई इन्हनि ॿिन्हिनि मां हिकिड़ो केरु थी सघे थो। ऐं जीअं आंसर की मिले थी त पोइ इनजो जेको आहे वधीक असांखे जेको आहे उहो कंफर्म मिली वेंदो। सो मूं अॻु में बि तव्हांखे इहो अर्ज़ु कयो हो त काफ़ी अहिड़ा सुवाल आहिनि, तक़रीबन 5-6 जेको कुझु मुंझाईंदड़ आहिनि। सो बहरहाल हाणे अॻिते हलंदासीं। त 34 नंबर सवाल आहे शाह लतीफ़ अबड़े अगाम जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? त इन जो सही जवाबु थींदो सुर बिलावल में कयो आहे। शाह लतीफ़ अबड़े अगाम जो जेको ज़िक्र कयो आहे उहो सुर बिलावल में कयो आहे। लोक अदब में ॾोर जा केतिरा क़िस्म आहिनि? त इन जो सही जवाबु थींदो लोक अदब में ॾोर जा 5 क़िस्म आहिनि। सिंधी ग्रामर मूजिबि लफ़्ज़ ॾींहड़ा, ॻाल्हियूं, ओॾड़ा छा आहिनि? हाणे तव्हांखे यादि हूंदो पाण जॾहिं इस्म जा क़िस्म पढ़िया हुआसीं त इन्हनि शयुनि जो पाण ज़िक्र कयो होसीं, पर हिन जो जेको हिते सही जवाबु आहे उहो इस्म में तस्गीर आहे। तस्गीर मीन्स सगीर मां निकितल आहे नंढिड़ो, मतिलबु जेका नंढिड़ा ई ॾेखारे। त इहो जेको आहे इन जो सही जवाबु थींदो ॾींहड़ा, ॻाल्हियूं, वॾड़ा, इहो जेको आहे इस्म तस्गीर आहे। किताब सिंधी ॿोली जो बुण बुनियाद कंहिंजो लिखियलु आहे? मंज़ूर बेदार, ताज बलोच, गुलाम अली अलाना, सिराज मेमन? त इन जो सही जवाबु थींदो किताब सिंधी ॿोली जो बुण बुनियाद जेको आहे उहो डॉक्टर गुलाम अली अलाना साहब जो लिखियलु आहे। सवाल नंबर 8 तरफ़ आहे त आशिकिया किसो लाखो फुलाणी ऐं मेहराणी कहिड़े दौर सां वाबस्ता आहिनि, या उन्हनि जो जेको तालुक़ आहे उहो कहिड़े दौर सां आहे? सूमरा, समा, टालपुर या कलोड़ा? त इन जो सही जवाबु थींदो समा दौर सां। लाखो फुलाणी ऐं मेहराणी जो जेको किसो आहे उहो समा दौर सां तालुक़ रखे थो। सिंधी अदब में बाद जदीदियत कंहिंजो सहेड़ियल किताब आहे? शौकत हुसैन शोरो, डॉक्टर अब्दुल गफूर मेमण, रवि टेकचंदाणी या हीरो शोकाणी? त इन जो सही जवाबु थींदो सिंधी अदब में बाद जिद्दियत जेको आहे सहेड़ियल किताब आहे उहो रवि टेकचंदाणी जो आहे।
सवाल नंबर आखिरियों अचे थो 40। रसूल बख्श फली जे तरक़ी पसंदी जे बचाव में कहिड़ो तनक़ीदी किताब लिखियो? वीचार, मशरक़ी शाइर या फ़नी क़दर ऐं रुझानात, तनक़ीदूं अंधा हूंदा वेझ। त इन जो सही जवाब थींदो अंधा हूंदा वेझ। रसूल बख्श फली जे साहब जेको तरक़ी पसंद जे हिमायत में या बचाव में जेको किताब लिखियो तनक़ीदी, हुन जो नालो अंधा हूंदा वेझ आहे। त ही हुआ अॼु जा जेके लेक्चर टेस्ट जा 40 अहम सवाल, जंहिंमें तक़रीबन 5 खां 6 सवाल अहिड़ा आहिनि जंहिंजो सही जवाबु मुस्तनद मूंखे न मिली सघियो। हुन जे करे मूं कोशिशि कई जेको मूंखे ॼाण हुई उहो तव्हां ताईं पहुचाई। त मूंखे उमेदु आहे त ही जेको ईंदड़ टेस्टूं हूंदियूं उन्हनि जे लाइ बि लाभायता हूंदा, या जेके ईंदड़ जेके तयारी कंदा हूंदा उन जे लाइ बि ही लेक्चरार मददगार साबित थींदो। तेसीं ताईं जेको आहे इनशाला जेसि ताईं ऑफिशियल की अचे तेसीं ताईं हिन मां तव्हां पंहिंजो पेपर जूं जेके मार्कूं आहिनि उनखे गेस करे सघो था। सो मुमकिन आहे हिकिड़ो ग़लती बि थी सघे थी, छो त इंसानु जेको आहे उहो ग़लतियुनि जो घरु आहे ऐं जेको आहे कुल जा कुल सही हुजनि इहो बि थी नथो सघे। पर इहो मूं तहक़ीक़ करे जेको आहे मुख़्तलिफ़ शयुनि तां या मूं वटि जेको मवाद हो उन तां जेको आहे इहो मूं आंसर पेपर हल करण जी कोशिशि कई आहे। सो इनशाला जंहिं टेस्ट ॾिनी आहे, जंहिं सुठी टेस्ट ॾिनी आहे उनजे लाइ नेक तमन्नाऊं ऐं सभिनीनि दोस्तनि जे लाइ नेक तमन्नाऊं। ऐं जेके सब्जेक्ट स्पेशलिस्ट लाइ तयारी कनि पिया या एस जे लाइ तयारी कनि पिया उन्हनि जे लाइ बि मददगार साबित थी सघे थो, ऐं ईंदड़ जेके लेक्चरार हूंदा उन्हनि जे लाइ बि ही जेको वीडियो आहे मददगार साबित थी सघे थो। काफ़ी नयूं शयूं सिखण जे लाइ मिलियूं ऐं पेपर जी नोयत जी ख़बर पइजी वई हूंदी सभिनीनि दोस्तनि खे। सो इहो हो 25 तारीख़ जो 25 मई 2024 ते जेको पेपर थियो ख़मीस वारे ॾींहुं सिंधी लेक्चरार जो, उहो पेपर मूं हिते वंड कयो ऐं उनजे जेके आंसर जेके आहिनि उहे मूं वंड कया। उमेद ही तव्हांजे लाइ लाभायतो थींदो। जेकॾहिं किथे को सही जवाबु हुजे या किथे को ग़लती थी वई हुजे त तव्हां निशानदेही बि करे सघो था ऐं पंहिंजे दोस्तनि खे बि इहो जेको आहे उहो वंड करे सघो था जीअं उहे दोस्त इन्हनि शयुनि मां फ़ाइदो हासिलु कनि। सो इनशाला मिलंदासीं वरी कंहिं ॿी वीडियो में। तेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखिजो। सिंध सलामत, साथ सलामत।